잘 나가게. উর্বি যাবেন উর্বি যাবেন টু ভাই ওটা সিলাই হবে না উর্বি সিলাই হবে না উর্বি যাবেন উর্বি যাবেন এক খালা হলো স্যার চলো না স্যার আরে হ্যাপি বার্থডে পানি নেকি লাকা এ কি আরে মানে গোল হে কি গোল নাই বোকা জিতা আরে হীরা ওই কচুদা কিরা মারা কাছ থেকে মারো না ও ঘাড় মেরেছে মারা এ কি শট হচ্ছে রকেট শট সাবাস তুমি একদম একদম সাবাস এই মার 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 কোন মার কোন মার লন্ড পে দাগ দিয়া देख कहाँ लगा ये तो पकड़े गए नहीं तो ब्लॉग बना रहे ओ हीरा भाई बर्थडे कैम छो हीरा बोला मेरे को बर्थडे मना रहा है अपने हीरा भाई का बर्थडे देखो ना मस्त करके हुआ हीरा भी रोएगा कोई बात नहीं अरे कुछ होत नहीं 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 दिख रहा है नहीं दिख रहा है नहीं यार सामने बड़ा सर ऑटोग्राफ ऐसा लग रहा है पागल भाग रहा है अरे भाई क्या हो गया भाई जी भाई ऑटोग्राफ सर सर नशा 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 सुबह कर अरे आ जाओ यार इधर स्कूटी में जाओ यार तुम चलाओ तो लेके चल के जाएगा डोर बंद